आणि समाजाची मनोवृत्ती बदलावी याच्यासाठी बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम 22 जानेवारी 2015 या दिवशी माननीय पंतप्रधान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हरियाणाच्या पानिपत येथे या उपक्रमाची सुरुवात केली, शुभारंभ केला आणि त्याचपासून आपल्या सगळ्या मुलांनाही माहीत आहे की सगळ्या शाळांमध्ये आपण बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत कुठला मंच स्थापन केलेला आहे, बालिका मंच, आणि प्रत्येक शाळेमध्ये हा बालिका मंच कार्यान्वित आहे आणि त्याच्या अंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम करतात। हा पूर्ण आठवडा जो आहे तो गर्ल चाइल्ड वीक साजरा केला जात आहे आणि त्याच्या अंतर्गत ही प्रभात फेरी रॅली आम्ही इथं आयोजित केली आहे। पण जर आमच्या गोव्याचो जर विचार करत जाल्यार बेटी पढाओ आणि बेटी बचाओ हे जेन्ना आमी जर विश्लेशण करीत जाल्यार चलयां फाटल्या 5 वर्सांचो जर तुमी रेशो काडून पळयत जाल्यार 10, 12 किंवा ग्रॅज्युएशन लेवली चलयांच फुडें आसा। सो पढावो खातीर आमकां चड टेन्शन घेवपाची गरज ना, म्हणजे तितले हें घेवपाची गरज ना, पण बेटी बचाओ हाजेर आमी चड लक्ष केंद्रीत करपाची गरज आसा। जे चलयांचो जन्म जावच्या पयलींच जे हत्या जी जाता ती सादारण म्हाज्या अनुभवा प्रमाणे सिटीनी जाता, गांवांत चडशे अशे हत्या जायना किंवा असले आमच्या नदरेक चडशे गोश्टी दिसून येना। पेडणे म्हणा तालुका किंवा वाळपय म्हणा किंवा सांगे काणकोण हे भागात असले चडशे गोश्टी आमच्या नदरेक येना, तरी सुद्दां ह्या गांवांनी किंवा ह्या तालुक्यांनी अवेरनेस करपाची गरज आसा। आयज जे प्रत्येक चली घरांत प्रत्येक चली जे आपल्या आवय बापाय कडेन वचून उलोवंक शकता की आपणाक जर आपलो भयण आयली हाच्या फाटल्यान जाल्यार आपूण त्या भयणीचो जसो आमचो भाव जाल्या उपरांत आमी जे फुगटे मारून जो बर्थडे सेलिब्रेट करता किंवा ताचो जन्म आमी सेलिब्रेट करता तसो चलयेचो जाल्या उपरांत आमी फुगटे किंवा आमी ग्रँड पार्टी दिवन आमी ऑर्गनायज करपाचो किंवा सेलिब्रेट करपाचो हो मुद्दो आज चलयांनी आपल्या पेरंट्सां कडेन मांडपाची गरज आसा।